येले चिन सोक्कागु येलो कप रनिङ सिल ब्याडमिन्टन प्रतियोगिता जुगुदु ओकुबहाल टोल सुधार समिति व महाबुद्ध युथ क्लब थुक्सिया येलो कप रनिङ सिल ब्याडमिन्टन प्रतियोगिता गोसागुको ख प्रतियोगिता ओकुबहात्वाय पि सोमनाप येलया मेमेगु नेगु त्वाल निसम मल्यक कासमितेस बोतिकागु ख प्रतियोगिता अन्डर 15 बोइज मेन्स डबल्स भेटरन्स मेन्स डबल्स मिक्स डबल व महिला एकलयाना न्यागु इभेन्टे प्रतिस्पर्धा जुगु ख येलो कप ब्याडमिन्टन प्रतियोगिता 2065 साल निसे येले न्यानुबै चुंगु खास येलया छगु छगु त्वाल देदस थुगु प्रतियोगिता यानुबै चुंगु दु गोर्खा बोखा व कोरोना महामारी कारण निकतासा जुइमफुकु ख